संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। बहुत बहुत स्वागत है आप सबके छत्तीसगढ़ी मनोरंजन यूट्यूब चैनल में। संगवारी हो, जैसे कि आप सब जानत हव, सिर्फ एक ही चैनल है जेन छोटे से छोटे कलाकार ला भी मौका देथे अपन कला ला दिखाए के, वो है छत्तीसगढ़ी मनोरंजन। तो आओ, यही चैनल में एक ऐसे कलाकार, जीरो से लेकर के हीरो तक के मुकाम हासिल करिस, ऐसे कलाकार आप सबके बीच में हम रूबरू कराबो। वो कलाकार है रजऊ साहू, जेकर गीत दुनिया में तहलका मचात हे, पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचात हे, साथ ही उड़ीसा, महाराष्ट्र और मध्य प्रदेश में जेकर बहुत ज़्यादा कार्यक्रम लगथे, वो रजऊ साहू। आप सबके बीच में हम ओकर जीवन के बारे में, ओकर कैसे ये कला में आगे बढ़िस, ओकर बारे में जाने के प्रयास करथन। तो आप सबके बीच में हम सब ला अपन अनुभव दिही रजऊ साहू जी। हमर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। हाँ, नमस्कार, जय जोहार जम्मो मोर गीत संगीत के सुनैया हमर संगवारी मन ला, हमर युवा भाई मन ला। तो रजऊ भाई, आपके एक गीत है जेन हा बहुत ही जबरदस्त ढंग से, जब भी, चाहे वो 15 अगस्त हो या 26 जनवरी हो या कोई भी ऐसे मौका हो जेन में अक्सर वो गीत ह सुनाई देथे, छत्तीसगढ़ के भुइयां म ऐसे एक गीत हवे, वो गीत आप मन गुनगुना देते, ओकर बाद फिर चर्चा ला शुरू करतेन। छत्तीसगढ़ के माटी मा, छत्तीसगढ़ के माटी मा उपजे सोनहा धान, बनी भूते के करैया हमन छत्तीसगढ़िया किसान, बनी भूते के करैया हमन छत्तीसगढ़िया किसान। गांधी नेहरू मोती भगत हा आवय देश के बेटा, छत्तीसगढ़ ला कहिथे रे संगी धान के कटोरा। हिंदू मुस्लिम सिख ईसाई हो, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, बदिन हवय मितान, बदिन हवय मितान। बनी भूते के करैया हमन छत्तीसगढ़िया किसान। बहुत बढ़िया गीत है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई बदिन हवे मितान। आज के परिस्थिति में हिंदू मुस्लिम सिख ईसाई के जो लड़ाई झगड़ा जाति पाति के चलत है, धर्म के लड़ाई झगड़ा चलत है, ये गीत के माध्यम से आप मन ओला एकता के सूत्र में बांधत हो। बहुत बहुत अच्छा गीत है आप सबके, बहुत अच्छा गीत हम सब ले सुने बर मिलिस। तो रजऊ भाई, हम ये चीज जानना चाहत हन कि आप मन हा गीत संगीत के क्षेत्र में आए कैसे? बस अब पढ़त लिखत रहेन। ओकर बाद में एक मोर दोस्त रहिस हे, हाँ। ओकर साथ में अब गांव में एक लोक संस्था रहिस हे, अच्छा, अच्छा। तो रिहर्सल वगैरह उखर चले तो देखे बर जावन। हाँ, हाँ। तो मन हम छोटे छोटे रहन तो मन कुदावय हमन ला। अच्छा। तो उखर ला देखेन तो हमू मन ला एक विचार बनिस, हमर मन के सब पढ़ई लिखई छोड़ेन त, हाँ। के हमू मन इसने गीत संगीत बना के एक दुनिया में हमू मन अपन छत्तीसगढ़ में नाम चला लेतेन। ऐसे कहि के यही विचार बना के फिर अब धीरे धीरे फिर कदम में बढ़ते गेन और कैसेट वैसेट निकालेन। अच्छा। और ओकर बाद में धीरे धीरे एक दिन नाम ह पॉपुलर होते गिस हे। हाँ। तो अभी वही अब धीरे धीरे हर पर्व के गीत भी गात जात हन। अच्छा। और जेन हमर एक छत्तीसगढ़ में अभी अच्छा नाम रोशन है। हाँ, हाँ। आपके नाम रोशन तो वैसे है चे, एकर लिए आप सब ला हम बहुत बहुत बधाई देथन, आपके पूरा टीम ला बधाई देथन। ऐसने आप मन आगे बढ़ते रहो, तरक्की करते रहो। छत्तीसगढ़ में अक्सर ऐसे ऐसे कलाकार हो गए हैं जेन मन हा आंय बांय गाना गाथे। हाँ। है ना, जेन गाना ला हमन हा परिवार के बीच में नहीं सुन सकन, हाँ। परिवार के बीच में अगर रहिबे, जैसे लोग लइका हवे, ओकर बीच में अगर वो गीत ला सुनथन, तो थोड़ा असहज टाइप के लगथे कि अरे, का गीत ला लगा दिस गा, अच्छा गीत नहीं है। और हर कलाकार हा वैसने गीत गा गा के एकदम रातों रात बहुत आगे बढ़ जाथे। तो आपके भी मन में ऐसे नहीं होइस होही कि नहीं, महू एक आंय बांय कुछ ऐसे गीत गा दंव, तो महू रातों रात ऐसे आगे बढ़ जाहूँ, दुनिया महू ल जान डरे, ऐसे कुछ तो मन में कहूँ लगिस होही? ऐसे मोला ये सब शब्द के, अभद्र शब्द के गीत गाए के कभू मन में मोर इच्छा नहीं होइस हाँ, हाँ। कि लोक पारंपरिक ही गीत दुनिया में गा के सुनाओ, ऐसे मोर एक विचार बनिस, तो अभी तक के वही पारंपरिक ही गीत गावत हूँ। हाँ, हाँ। और अभी गाए हूँ एक कर्मा गीत भी अच्छा से। हाँ, हाँ, आपके एक कर्मा गीत है, पीकरी के पेड़ म मरारिन टूरे, झूले रे झूलना। ए गीत ह कर्मा गीत हे। त एमे आप मन ह पिकरी के पेड़ में मरारिन टूरी, मरारिन याने एक जाति विशेष के गीत हो जाथे। तो एमे कभी कभार ऐसे बात आइस होही कि कोनो जाति विशेष के आदमी आप ला टोकिस होही या कोई ओमे नाराजगी व्यक्त करिस होही, ऐसे कुछ होइस का घटना? ऐसे मोर से अभी तक के कोई घटना, एक कोई बात तो नहीं आए है अभी तक के। अच्छा, तो वो गीत ला आप मन थोड़ा सा गुनगुना के बताते हो तो अउ अच्छा लगतिस। हो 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 हो, हो हो हाय रे, हो हो हाय रे। पिकिरी के पेड़ मा मरारिन टूरी झूले वो, देखे देखे मोला बिजरावत हे ना। पिकिरी के पेड़ मा मरारिन टूरी झूले रे, देखे देखे मोला बिजरावत हे ना। हो, ओ, ला, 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 ला। हो, ओ, ला, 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 ला। पाँवे मा छाटी गोरी के, काने मा बाला हो, काने मा बाला। पाँवे मा छाटी गोरी के, काने मा बाला हो, काने मा बाला। आँखी मा काजर आंजे, आँखी मा काजर आंजे, हवे मतवाली झूले रे, ए झूलना। पिकिरी के पेड़ मा मरारिन टूरी झूले वो, देखे देखे मोला बिजरावत हे ना। वाह, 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 बहुत ही अच्छा। कर्मा गीत के जब बात आथे त सबके मन में जब कर्मा के ताल बजथे, मांदर के थाप बजथे, त सबके मन ह झूमे नाचे लग जथे। वैसे आपके गांव ह बहुत ही प्रसिद्ध स्थल सुतिया पाट के नज़दीक में आपके गांव हवे, अउ अवइया समय में भी नवरात्रि घलोक अवइया हे, तो सुतिया पाट अउ सुतनीन पाट, जिहाँ नवरात्रि में जोत जलथे, मेला लगथे, 9-10 दिन के जंवारा बोआथे, तो अभी नवरात्रि के समय आत हे, तो ऐसे कुछ गीत उत आप मन बनाए हो नवरात्रि वगैरह के लिए, जोत जंवारा के गीत, जस गीत, तो एक आध वही गीत सुना देते हो, ताकि अभी अवइया नवरात्रि में थोड़ा आनंद आ जातिस, देवी की भक्ति हो जातिस। तोला बंदव ओ दाई, तोला बंदव ना, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ओ, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ना। शारद गढ़ सरस्वती ला बंदव, डोंगरगढ़ बमलाई मैया, डोंगरगढ़ बमलाई। रतनपुर महामाई ला बंदव, संबलपुर समलाई मैया, संबलपुर समलाई। नवागांव के शीतला दाई ला बंदव, नवागांव के शीतला दाई ला बंदव, तोला बंदव ओ, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ना, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ना। मैहर के महारानी शारदा, तोला बंदव ना। बहुत अच्छा नवरात्रि के शुभारंभ में आपके ये जस गीत, आपके ये देवी भक्ति गीत तो बहुत ही आनंददायक। अब ये गीत ह तो अक्सर बहुत अकन जगह में चलते रथे। वैसे दुनिया में तो कलाकार के कमी नहीं है रजऊ भाई, लेकिन कलाकार वही होथे जेन अपन छत्तीसगढ़ के लोकगीत, पारंपरिक गीत ल जेन गा लिस, वही ह कलाकार होथे। दुनिया भर के गीत, कई प्रकार के मया पीरित के गीत आजकल बहुत कलाकार मन बनाथे, लेकिन जो लोकगीत होथे जैसे कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, भरथरी, विरह के गीत, बिहाव गीत, छत्तीसगढ़ के जतका गीत हे, ये मन ला बहुत कठिन माने जाथे। जैसे गौरी गौरा गीत गाना हे, राउत के गीत, नाचा के गीत गाना हे, अइसन गीत ला आजकल हर कलाकार मन ह नइ गावय। अउ जबकि यही गीत, यही संगीत ह जब पर्व आथे, सीजन आथे बिहाव के, सीजन आथे देवारी के, गौरी गौरा के जब गाना गाना हे, तो ये पारंपरिक गीत ह अनिवार्य हो जाथे। अइसन गीत आप मन मंच में गाथो कि नहीं गाओ, मंच में एकर प्रस्तुति करथो कि नहीं कराओ? मंच में जरूर प्रस्तुति करथन। गौरी गौरा राउत नाचा, जैसे हमर जो परंपरा जो चलत हे हमर गांव में, हाँ। वो जरूर गीत ला हमर दर्शक मन के बीच में दिखलाथन। अच्छा। मंच के माध्यम से। हाँ। और अभी विचार सोचे भी हन कि अउ हमर मार्केट म कैसेट बना के हमर जनता जनार्दन मन ला सुनाए के हाँ, हाँ, हाँ। ये विचार बना के रखे हन। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, आपके विचार ह सफल होए। हमर दर्शक मन ला, छत्तीसगढ़िया वासी मन ला नवा नवा गीत, नवा नवा पारंपरिक गीत आपके सुने बर मिलते रहे। अच्छा, ये बताओ, आप मन ये गीत आप मन खुद रचत हो कि अउ कोनो आप मन ला गीत ला बना के देथे कि आपे मन बनाथो, आपे मन इसे खुद गाथो? ऐसे तो कुछ गीत ला मोर गांव में एक गायक हे भाई चंद्रपाल सिंह धुर्वे और विष्णु यादव, उखर कुछ गीत ला भी गाए हव, दो चार ठो ला। और अभी तक के जेन हवे मार्केट में जो चलत हे, जेन गीत भाई कृपाल दास मानिकपुरी के गीत, ओखरे गीत ला मैं अभी तक के गात हूँ। हाँ। अउ अभी तक के मोला रचना करके देते हे। हाँ। अउ जतेक भी अधिकांश जो मार्केट में मोर गीत चलत हे, तो भाई कृपाल दास जी जेन हे, मोला ये गीत ला रचना करके अभी तक के देवत हवय। बहुत, बहुत अच्छा बात है। आजकल अक्सर कलाकार मन ह जब बिना ककरो सहयोग के तो आगे नहीं बढ़े। कोई न कोई ऐसे सहयोगी कलाकार रथे, कोई न कोई ऐसे गुरु हर कलाकार के रथे, लेकिन जब आदमी आगे बढ़थे, तहाँ अपने गुरु मन ल भुला जाथे, ओकर नाम लेना घलो पसंद नहीं करे। आप मन अपन जेकर से प्रेरणा लेव, जेकर से कुछ सीखेव, जेकर गीत ल गाथव, आप मन ह ओकर नाम बताएव। ये आज के समय में हर कलाकार ला चाहिए, ओकर में एक बड़प्पन होना चाहिए कि जेकर माध्यम से वो आगे बढ़े, ओकर नाम ला जरूर गुरु के रूप में, चाहे प्रेरणादायक के रूप में हो, चाहे प्रेरणा स्रोत के रूप में हो, ओकर नाम ला हमेशा लेते रहना चाहिए। बहुत अच्छा लगिस आपके ये बात है। तो ऐसे अवइया समय में जैसे आप मन ह ऐसे कुछ गीत मन में सोचे हो, अवइया समय में जेन अभी तक के कोई कलाकार मन बनाए नहीं है या ऐसे कोई कलाकार मन जेन ह गाए नहीं है, तो ऐसे आने वाला समय में वो हमर कलाकार मन ला, हमर दर्शक मन ला कुछ नवा गीत सुने बर मिलही कि नहीं मिलही, या आप मन अभी ओला रिकॉर्ड नहीं करा हो, ऐसे कुछ गीत है का आपके पास? अब अभी तो है ऐसे गीत है, लेकिन अभी वो मिलही जरूर। अच्छा, तो ठीक है, जब आही तब वो गीत ला सुनबोन। तो रजऊ भाई, आप मन ह मंच कार्यक्रम अतका करथो, अतका करथो, जतका बड़े-बड़े कलाकार मन ह नहीं करे। बहुत अकन मंच में महू ह शामिल होए रहे हों। हाँ। आपके कलाकार, आपके जो वादक है, आपके जो भाव पक्ष कलाकार है, ऐसे तो कहीं आपके बारे में शिकायत तो ऐसे कहीं अभी तक के सुने ल नहीं मिले है, लेकिन अक्सर देखे गए कि कई कलाकार मन ह रात भर नचवा लेथे, रात भर बजवा लेथे, लेकिन जब बिहनिया होथे तो कलाकार मन ह अक्सर अपन जेन वादक होथे या अपन भाव पक्ष के जो कलाकार होथे, उकर मन के पैसा ल बरोबर नहीं देल धरे, या उकर पैसा ल तेन कई कार्यक्रम करे के बाद उकर पैसा ल दबा के रख देथे, तो हमेशा शिकायत करते रहथे। ऐसे आपके साथ कहीं घटना घटिस होही, आपो मन अइसन, आपके शिकायत अभी तक सुने नहीं हो, लेकिन ऐसे कोई घटना, ऐसे कोई वाकया आपके साथ थोड़ी गुजरे है? अभी तक के, आज तक के मोर कोई ये बीच में कोई बात नहीं आए है अभी कलाकार मन साथ में। हाँ, हाँ। सब कलाकार मन जो है अभी तक के सहयोग देवत हवे। हाँ, हाँ। और साथ में चलत है पूरा मोर जितना वाद्य कलाकार है, नृत्य पक्ष के कलाकार है, हाँ, हाँ। सब अभी उखर माध्यम से मोर कार्यक्रम अभी चलत है। अच्छा, अच्छा। चलो, बहुत अच्छा बात है कि आप मन अपन कलाकार मन ला संग लेके चलत हव, आप मन ओला बराबर उखर मन के जो रोजी मजदूरी है, काबर के हमर छत्तीसगढ़ में शासन के तरफ से ऐसे भी विशेष कोई सहयोग तो नहीं है। हमर जतका कलाकार है अपन खुद के मेहनत करथे, रात भर ओमन कलाकारी करथे, दिन भर कलाकारी करथे, बहुत मेहनत करे के बाद, काबर के हमर छत्तीसगढ़ में रात भर कार्यक्रम चलथे। बड़े-बड़े कलाकार मन आथे, जो दिल्ली बम्बई के कलाकार आथे, ओमन ह 1 घंटा 2 घंटा कार्यक्रम करथे, करोड़ों रुपया लेके चल देथे। हमर छत्तीसगढ़िया आदमी मन ला, हमर छत्तीसगढ़ के आदमी मन खुद कम पेमेंट देथे, और रात भर का बिहनिया हो रथे, 8 बजे रथे, तभो ले गाना गवाते रथे। हाँ। ऐसे कई बार होथे। तो बढ़िया बात है कि आप मन ह ये शिकायत से आप मन ह दूर हो, और कभू ऐसा शिकायत आपके बीच में आवे घलो झन। तो रजऊ भाई, ये कैसे बात आथे कि अक्सर कलाकार मन ह देखे गे हे कि कलाकार मन के बीच में मया प्रेम में फंसे रथे। कलाकार के कलाकार के बीच में जब तक मया नहीं होही, तब तक गाना नहीं बने। जब तक मया एक दूसर से नहीं रही, तब तक के प्रेम संबंध नहीं रही, तब तक के संस्था ह नहीं चले। तो अक्सर देखे हन कि कोनो न कोनो ककरो सन मया प्रेम में अक्सर सुनते रहथन, खबर आते रहथे। तो ऐसे कुछ घटना आपके बीच में हुई कि आपो मन लग थोड़े है ककरो सन मया प्रेम कि आप मन तभे कलाकारी करत हो या आप मन ह गाना बनात हो, ऐसे कोई थोड़े आपके, ओला छुपाहू झन, बताहू भाई हमर बीच में। ऐसे मया प्रेम तो मोर अभी तक के नहीं है। हाँ, हाँ। लेकिन एक दुनिया ल देख के हाँ, हाँ। गीत मन ला सब लिखथन। हाँ, हाँ। अउ ओखरे माध्यम से आज पब्लिक मन तक पहुँचाथन, ओखर सब जो है, हाँ, हाँ, हाँ। जो जैसे देखता है वो वैसे लिखता है वाले अभी हाँ, हाँ। हमर मन के एक विचार है। अच्छा, अच्छा। अब वही विचार के माध्यम से गीत संगीत ला सजोथन। बहुत, बहुत अच्छा बात है। काबर कि प्रेम तो हर आदमी से करना चाहिए। कलाकार ला जब तक संगीत से प्रेम नहीं होही, गीत से प्रेम नहीं रही, तो वो कलाकारी नहीं कर सके। आजकल के विषय वासना अउ आजकल आदमी कलाकारी सिर्फ वही गलत काम करे बर कलाकारी करथे, जेकर गवई बजई प्रोग्राम में ठिकाने रहे। अइसन कलाकार ह 1 साल, 2 साल धीरे-धीरे करके वो ह खत्म हो जाथे। लेकिन जो संगीत के साधक है, जो संगीत प्रेमी है, जो संगीत से प्रेम करथे, जो संगीत से मया करथे, वही ह सदा दिन चलथे। ऐसे हमर छत्तीसगढ़ में कई अनगिनत नाम है, बड़े-बड़े जेन संगीत से प्रेम करिस, आज उमन अजर अमर हो गए। भले ये दुनिया में नहीं है, लेकिन ओखर गाए हुए गीत, ओखर बनाए हुए गीत, ओखर बजाए हुए संगीत आज दुनिया दुनिया में चलत है। तो वैसे आपके भी गीत और संगीत, जो सच्चा साधक रही, जो सच्चा संगीत प्रेमी रही, जो सच्चा कलाकार रही, ओकर गीत और संगीत हमेशा आगे बढ़ते रहथे। तो रजऊ भाई, आप मन ह जंगल क्षेत्र में रहिथव, अउ जंगल क्षेत्र में रहिथव तो कई कलाकार मन ह आजकल मोबाइल के माध्यम से कलाकार मन ल फोन करथे अपन कार्यक्रम कराए बर। तो जंगल में आप मन रहिथव तो आप मन ल फोन के माध्यम से संपर्क होथे कि आपके घर में खुद कलाकार मन ह आथे कार्यक्रम लगाए बर? तो बहुत सारा समस्या के सामना करत होही, काबर आपके यहाँ तो नेटवर्क पकड़े नहीं, मोबाइल में कभू-कभू बात होए नहीं। तो अइसन बीच में आपके कई कलाकार या कई ऐसे प्रोग्राम आपके लग नहीं पात होही, तो आप मन ला एखर बारे में ऐसे कुछ शिकवा शिकायत ऐसे होही, तो आप मन कैसे ढंग के कार्यक्रम ला मतलब चलात हो, थोड़ा सा बता देते हो। अब कार्यक्रम ला जेखर उमन ह तो ज़्यादा जैसे नेटवर्क नहीं रहे, टावर नहीं रहे, तो मोर गांव, मोर घर में आथे। हाँ। ऐसे नाम पूछा तो वैसे हर जगह मोर नाम हवय अपन एरिया में, तो नाम के हिसाब से गांव तक पहुंच जथे। कभू मोबाइल फोन से भी कई जगह बात हो जथे। हाँ। तो मोबाइले से फिर कार्यक्रम अपन लग जथे। अच्छा, अच्छा, एक आपके गीत है, हर कलाकार मन ह अपन नाम अउ अपन गांव के गाना बनाथे, है नहीं? हाँ। हर कलाकार है, ऐसे दुनिया में कोई कलाकार नहीं हो जेन अपन नाम अउ अपन गांव के गाना नहीं बनाए होही। वैसने आपो मन ह अपन नाम अउ अपन गांव के गीत तो बनाए होहू। हाँ। तो वो गीत कैसे ढंग के है, कैसे ढंग के बना हो, थोड़ा से आप मन गा के बता देते हो तो अच्छा लग जातिस। वो गीत है ऐसे, ए रानी झन भुलाबे मोर सुरता ला, तोर दीवाना हवं वो गोरी, तोर दीवाना हवं वो गोरी, झन समझबे दूसरा ला, दूसरा ला। ए रानी झन भुलाबे मोर सुरता ला। रजऊ साहू नाम हवय, नवागांव मोर गांव हे। राम जी हा संस्था चलाथे, गुरतुर बोली जेखर नाव हे। राम जी हा संस्था चलाथे, गुरतुर बोली जेखर नाव हे। बहुत अच्छा गीत है अउ बहुत अच्छा संगीत के साथ में गीत के हमन ह सुने हन, देखे हन। तो वैसे तो चर्चा करबो त बहुत अकन गोठ बात है, लेकिन आने वाला समय में अउ आपके इंटरव्यू लेबो, आपके बीच में अउ आबोन। तो आज के लिए इंटरव्यू हम अतके तक लेबोन। अउ आपके, जैसे आपसे कोई संपर्क करना चाहत है या अवइया कोई कलाकार है, जेन मन ह आगे बढ़ना चाहत है या कलाकारी क्षेत्र में जेन आना चाहत है, उकर मन के लिए कुछ कहना चाहत हो, ऐसे कुछ बात होही, तेला जरूर बताओ। मोर तो विचार हवय कि अउ हमर बीच में अउ नवा नवा कलाकार मन आए, अउ कलाकार मन आके बढ़िया बढ़िया सुग्घर पारंपरिक गीत संगीत से हमर छत्तीसगढ़ में अपन नाम रोशन करे, यही मोर विचार है। हाँ, बहुत अच्छे विचार है कि आवे छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत और छत्तीसगढ़ में हर आदमी अपन परिवार के बीच में बैठ के गीत ला सुन सके, ऐसे गीत और संगीत ला बनावे, ऐसे आप मन के विचार है। तो जावत जावत एक आध गीत अउ हमला सुना दव, ताकि हमर दर्शक मन ला बढ़िया लगे, हमर श्रोता मन ला बढ़िया लगे। कुछ जाए के बेरा एक आध अच्छा गीत आप मन सुना दो। का जादू हे वो तोर बोली म ना, का जादू हे वो तोर बोली म ना, रंग रंग के गोठियाए बोली ठोली सुनाए, रंग रंग के गोठियाए बोली ठोली सुनाए। का जादू हे वो तोर बोली म ना, का जादू हे वो तोर बोली म ना। तो संगवारी हो, ये तो रिहिस हमर रजऊ साहू जी, जेन आप मन ला अपन परिचय बताइस, अपन गीत संगीत के सफर कइसे चलिस, ओला बताइस। तो संगवारी हो, कइसे लगिस आप मन हमर रजऊ भाई के इंटरव्यू, कमेंट करके बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करिहव, अउ बढ़िया अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक करहू, अउ पसंद नहीं आइस त काबर नहीं आइस तेनो ल कमेंट में बताहू। अउ आप मन अउ का चाहत हो हमर चैनल के माध्यम से, काकर इंटरव्यू आप मन देखना चाहत हो, ओला जरूर आप मन ला कमेंट करके बताना है। कुछ शिकवा होही, कोई सुझाव होही, बिना बताए तो हम जानन नहीं, तो आप मन कमेंट जरूर करिहव। तो बहुत बहुत धन्यवाद रजऊ भाई ला भी बहुत बहुत धन्यवाद, आप सब ले बहुत बहुत धन्यवाद। अइसने मया दुलार बनाए रहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय।